देखिए चढ़ते चैत के पावन महीने में एगो औरतिया अपना पति से एडवांस में का कहतिया। चैत के सहाला ना खटनिया ए बलमू, चैत के सहाला ना खटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। भोजपुरिया रिकॉर्डिंग स्टूडियो मालहम पार्क रोड कुअरपुरा गोरखपुर। गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। ए राजा जी बुझाता घमामा के मारे सैया जरेला चमड़िया, जरेला चमड़िया हो जरेला चमड़िया, घमामा के मारे सैया जरेला चमड़िया, करेला दर्द पोरे पतरी कमरिया, ऊपर से चटावेला चटनिया ए बलमू, ऊपर से चटावेला चटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। बाई जमीन के पांडे गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। रास्ता दूर बनू घरवा से दूर बाटे गेहुआ के खेतावा, गेहुआ के खेतावा हो गेहुआ के खेतावा, घरवा से दूर बाटे गेहुआ के खेतावा, 7 महीना के हो बबुआ बेटावा, नामन महरबानी अभी कनिया ए बलमू, नामन महरबानी अभी कनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। देवरू महेंद्र से जाके कटवई हो, जाके कटवई हो जाके कटवई हो, देवरू महेंद्र से जाके कटवई हो, धर्मेंद्र भट्ट से तू बोझावा ढोई हो, अब से खेत दे दा बटनिया ए बलमू, अब से खेत दे दा बटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना कटनिया ए बलमू, गेहुआ के होई ना। बुझाता भोजपुरिया रिकॉर्डिंग स्टूडियो मालहन पार्क रोड कुअरपुरा गोरखपुर।